स्टार्ट बोलबे। स्टार्ट। अउ का? अउ का? और चिंटू, कैसे हस? तो फिर स्टार्ट ना मन। अरे यार। बस दांत ला निपोरत रह, कहूँ पटबे झन। संगवारी हो, अगर कोई टूरी रिप्लाई नहीं देथे, फिर से करना तेज। संगवारी हो, अगर कोई टूरी रिप्लाई स्टार्ट। स्टार्ट करे ना। स्टार्ट। रोक ना। चल ना, कुकुर मन ला चिल्लान दे। स्टार्ट कर दे। हाँ। देखा कर। स्टार्ट। स्टार्ट। भाग रे बहनी। यार, कूदा तो बाबा का। अरे थोथना में बांध कर गमछा, हम करिया नहीं होने देंगे। का होगे भैया? कुछ नहीं होइस बहनी, ले जात ना मन। स्टार्ट। अगर जिंदगी में पैसा कमाना है ना मेरे भाई, तो पैसा वाली टूरी पटाना पड़ेगा। हाँ मेरी जान। अरे मारना तो चाहिए यार। संगवारी हो, हार कर जीतने वाले को रुंटाहा कहते हैं। रुंटाहा कहते हैं। ऐसे है। लेकिन मैं तो परी हूँ। चिकन मारना है ना? चिकन मारना है ना? तैं मोर सबसे अच्छा बेस्ट फ्रेंड है, बता मैं तोर बर का कर सकत। या तो मोर बर कोई टूरी सेटिंग कर दे, या तो खुद सेटिंग हो जा। अउ का? 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। हमन तो गरीब आदमी हन साहब, कहाँ दूसर घर बर बिहा में जाबो, अउ मन दारू मंद मउहा नी दिही त अपन पैसा के बिसा के पीबो। कुकुर सही सब टेरत हन, चाहे कोन जगह ला मारिस बिछी गाना ह चले, चाहे 1 रुपया अंडा वाली दिखे रानी चले, गोड़ हाथ उसलबेच नी करे। अतका घाम में भी करिया होने से बचना है ना मेरा भाई। तो फेयर एंड लवली लगाना पड़ेगा। हाँ, मेरी जान। ये जो तुमन तीनों टूरी से मटमटात बैठे है ना, देख ताक के बैठे है, तीन के टूरा मन लाइन साइन मार देथे, फिर मोला झन कहे। तीन झन? हत रे दरवा। दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू। और चिंटू, कैसे है? सिंगल। बस दांत ला निपोरत रह, कहूँ पटबे झन। ए नहीं कि सिंगल है त पट जा, अरे दांत ला खिख खिख निपोरत है। ये का दांत निपोर, माँ दाढ़ा झर जाही। संगवारी हो, अगर कोई टूरी रिप्लाई नहीं करत है, तो ये मत समझिहा कि वो भाव खात है। का पता बेचारी हाड़ी तलई मांजत धोत होही। कैसे, ठीक कहा था ना? बड़ा हरामी हो बेटा। अगर जिंदगी में पैसा कमाना है ना मेरे भाई, तो पैसा वाली टूरी पटाना पड़ेगा। हाँ मेरी जान। लाखों हजारों में मैं। एक हसीना, जा रे बौराहा छौड़ा कुत्ता कमीना। कारी सवरेंगी गाली मा तिल वो हो। लेकिन मैं तो पर्री हूँ। कौन है वो टूरी? हाँ भाई, कैसी लगी? संगवारी हो, हार कर जीतने वाले को रोंटहा कहते हैं। बिल्कुल सही चीज। तो किसने जाने, तहूँ रोंटही करथस का? वो तुमन के काम है। और चिंटू, कैसे आज भारी हैंडसम दिखत है? जलन होथे का? बढ़िया दिखा के थोकन आज पाउडर लगा दे रहे हो तो चिंटू कैसे हैंडसम दिखत है, सबे कुछ ला गोठिया दे। प्रियंका, मोर ना गर्लफ्रेंड के शादी के कार्ड आय। ले, कछु नहीं होय, दुखी नहीं हो। अरे, रिसेप्शन पार्टी में खाए बर जाबो कहत हूँ। बस छोटे से सपना है मोर, काकरो गाड़ी के पेट्रोल ला भसकाना चाहत हूँ, काकरो बैग के खौना खजाना ला खा देना चाहत हूँ, बिना कछु बात के मैं मुंह फुलाना चाहत हूँ, अपन बात मनवाना चाहत हूँ, बिना मेकअप के मैं बड़े बड़े हीरोइन ला फेल करना चाहत हूँ। अच्छा। बस अतके छोटे से सपना है मोर। स्कूल में पढ़ूंगी, ट्यूशन में पढ़ूंगी। आज ढेला फेंक के हुआं झिन कर रे। भाग रे बहनी। तुमन दोनों झन ले एक ठे बात कहूं। हाँ। गरमाथे। लागत हे। ठीक कहत हस। जमाथे। समंदर को बहकर दरिया नहीं होने देंगे। वाह, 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 वाह। समंदर को बहकर दरिया नहीं होने देंगे, तुम्हारे थोथना में बांध कर गमछा हम करिया नहीं होने देंगे।